मनते ओन साल जब सातो भाई चइल केरर, सातो भाइयोर गही बेंजा चुंजा मंजकी रहचा। अंत लेकन जब बरआर हेलरर मलंग लदअर की जंगल ती, तो एन्नेम ठीक भादो एकादशी गही उल्ला रहचा। और आ उल्ला नुम एन्ने लेखेम पद्दा नू करम डाँड़न ओन्द्रअर की आ करम बबस गही सेवा पूजा नना लगियर। तब आ सातो भाई जब बरआ लगियर तो बरते बरते आर गही ऊखा एकसन मना लगिया, असानुम डेरा बसा ननर की आर बीतआ ओना लगियर। तब अन्ने लेखेम बरते बरते जब ऐसा अड्डा नू आर गुसन अड्सियर, असन एन्दरा हूँ पद्दा खेप्पो मल्ला और एकसानुम आर गे पीछे भैया, पीछे। केकर जगह है? ये बढ़िया से कर रहा है। फिर माता मामी को सजा सजा के यूट्यूब पे डाल। खोल के भी अपने से पहनी। क्या है? फुल ढीलंग हो गया था। मेरा भी।